खैरपुर मां ख़बर आवाज़ शेयर कंदासीं। खैरपुर ऐं उन जे आसपास वारनि इलाइक़नि में गैस्ट्रो जा हाना जारी आहिनि। गैस्ट्रो सबबि वधीक 3 ॿारड़ा फौत थी पिया। समेत गैस्ट्रो जा मरीज़ अस्पताल में दाख़िल आहिनि। ॻोठ नूर मोहम्मद जागीराणी में सलमा दी गुलाम नबी जागीराणी फौत थी वई। ॻोठ गफ़ार शाह में मोमल ऐं सीनत जागीराणी फौत थी वयूं, जंहिंखां पोइ गुज़िरियल 4 ॾींहं अंदरि फौतुनि जो अंग वधी 15 थी पियो आहे। ॿिए पासे गैस्ट्रो सबबि समेत मरीज़ ॿारड़ा औरतूं ऐं मर्द सिविल अस्पताल खैरपुर में इलाज हेठि आहिनि। सिहत खाते खैरपुर जे इख़्तियारनि तरफ़ां गैस्ट्रो जे मर्ज़ ते कंट्रोल करण लाइ के बि जोगा क़दम न खयां। ख़बर आवाज़ सां खैरपुर मां शेयर कई पिया। खैरपुर ऐं उन जे आसपास वारनि इलाइक़नि में गैस्ट्रो जा हाना जारी आहिनि। गैस्ट्रो सबबि वधीक 3 ॿारड़ा फौत थी पिया आहिनि। समेत गैस्ट्रो जा मरीज़ अस्पताल में दाख़िल आहिनि। ॻोठ नूर मोहम्मद जागीराणी में सलमा दी गुलाम नबी जागीराणी फौत थी वई। ॻोठ गफ़ार शाह में मोमल ऐं सीनत जागीराणी फौत थी वयूं, जंहिंखां पोइ गुज़िरियल 4 ॾींहं अंदरि फौतुनि जो अंग वधी 15 थी वियो आहे। ॿिए पासे गैस्ट्रो सबबि समेत मरीज़ ॿारड़ा औरतूं ऐं मर्द सिटी अस्पताल ऐं सिविल अस्पताल खैरपुर में इलाज हेठि आहिनि। सिहत खाते खैरपुर जे इख़्तियारनि तरफ़ां गैस्ट्रो जे मर्ज़ ते कंट्रोल करण लाइ के बि जोगा क़दम न खयां। खैरपुर माने जा वधीक तफ़सील मालूम कंदासीं अली अकबर गोपां खां। जी अली अकबर, आगाह कजो। जी खैरपुर ऐं हुन जे आसपास वारे इलाइक़नि में गैस्ट्रो जो मर्ज़ जेको आहे उहो तेज़ी सां पकड़जण लॻो आहे। गैस्ट्रो जे मर्ज़ सबबि हिक ई ॾींहं में खैरपुर लॻ ॻोठ नूर मोहम्मद जागीराणी में सलमा दी गुलाम नबी जागीराणी ऐं ॻोठ गफ़ार शाह में मोमल ऐं ज़ीनत जागीराणी फौत थी विया आहिनि। उन खां पोइ 4 ॾींहंनि अंदरि गैस्ट्रो सबबि फौत थियण जो अंग जेको आहे वो 15 थी वियो आहे। ॿिए पासे सिटी अस्पताल खैरपुर ऐं सिविल अस्पताल खैरपुर में गैस्ट्रो जो मर्ज़ में मासूम ॿारनि मर्दनि ऐं औरतुनि जो वॾो तादाद इलाज हेठि आहे। ॿुधाए पियो वञे त ताज़ो ई थियल बरसातनि खां पोइ सिटी अस्पताल ऐं सिविल अस्पताल में 400 खां वधीक गैस्ट्रो जे मर्ज़ में मुब्तला ॿारड़ा मर्द ऐं औरतूं दाख़िल कयूं वियूं आहिनि। होॾां ॾींहों ॾींहुं खैरपुर ऐं हुन जे आसपास वारनि इलाइक़नि में गैस्ट्रो जो मर्ज़ जेको आहे उहो तेज़ी सां पकड़जण वारे मामले ते सिहत खाते खैरपुर जे अख़्तियारियूं जेके आहिनि उन पंहिंजूं अखियूं जेके आहिनि उहे बंदि करे छॾियूं आहिनि, जॾहिं त इंसानी जानियूं जेको आहिनि वधीक ज़ाया थियण जो जेको ख़दशो आहे। अली अकबर तफ़सील ॾियण लाइ।